दिल्ली प्रदेश सिंधी युवा एकता द्वारा श्री झूलेलाल दीपोत्सव। दिल्ली प्रदेश सिंधी युवा एकता मंच NGO एक ही विकल्प द्वारा श्री झूलेलाल दीपोत्सव का आयोजन श्री झूलेलाल धाम बड़े मंदिर अशोक विहार में किया गया। श्री झूलेलाल दीपोत्सव आयोजन की शुरुआत भगवान झूलेलाल जी की आरती से की गई। जिसके बाद भक्ति संगीत का रंगारंग कार्यक्रम संजय बत्रा, रवि असरानी, विनोद आहूजा, टोनी भाई, अमित भाटिया काकू के अलावा अन्य सेवाधारियों ने मिलकर प्रस्तुत की। कोरोना काल के बाद हुए इस कार्यक्रम में श्री गुरु दरबार से साईं हेमंदास, सचो सुतराम धाम से साईं परियलदास, साईं वसंत दरबार से साईं जगदीश लाल, उदासी पंथ के श्री गुरु जी उदासी व प्रसिद्ध गुरु बाणी प्रचारक दादा लक्ष्मण चेलाराम जी के अलावा प्रेम प्रकाश पंथ के संतगण भी उपस्थित रहे। कार्यक्रम में राजनीतिक व सामाजिक हस्तियों का मेला लगा रहा। कार्यक्रम में महेंद्र संपाल पप्पा, भारत भूषण मदान, पार्षद Sunita Mishra, NCPSL director doctor Pratap Pinjani, प्रसिद्ध साहित्यकार हीरो ठाकुर के समेत कई प्रमुख हस्तियां कार्यक्रम में शामिल रहीं। दिल्ली प्रदेश सिंधी युवा एकता मंच के उपाध्यक्ष व सिंधी समाज के पुरोहित पंडित हितेश शर्मा जी की अगुवाई में श्री झूलेलाल दीपोत्सव का आयोजन शुरू हुआ, जिसमें हर आए हुए व्यक्ति ने श्री झूलेलाल जी के समक्ष दीप जलाकर पूरे विश्व से कोरोना खत्म होने व सुख समृद्धि के लिए अरदास की। श्री झूलेलाल दीपोत्सव कार्यक्रम में संतों ने आशीर्वाद देते हुए कहा, तो इहो हर सिंधी दरबारनि में थियणु खपे, छा त ॾीओ जेको ही त सिम्बॉलिक आहे ॿाहिरां, पर अंदरि जेको ॾीओ ॿरी रहियो आहे घटि घटि में, शल उन ॾीए जी असीं पहिचान कयूं। हिन ॾीए खे ॾिसी ॾीओ त रोशनी ॾिए थो, पर पंहिंजे गुरूअ जे प्रति, माता पिता जे प्रति, पंहिंजे प्यारनि जे प्रति जे असीं ॾीओ ॿारियूं, जोत ॿारियूं, ही त जोत से जोत जलाते रहो, प्रेम की गंगा बहाते रहो। त इहो ई गुरू कृपा करे इहा जोत शल घटि घटि में असीं उन जोत खे शल सुञाणूं। असां सिंधी माण्हू, सिंधी समाज, सिंधी परिवार भॻवान झूलेलाल जे चरणनि में ॿाराणो इहे जोत ॾीओ ॿारे करे इन ॻाल्हि जो असां संदेश था ॾियूं असां सभिनी सिंधी भाउरनि खे की इहो दीपक जलाए करे असां पंहिंजे अंदरि में उहा जोत ॿारण जो, आध्यात्मिक जोत ॿारण जो, सामाजिक संगठन जी जोत ॿारण जो ऐं सिंधु एकता जी जोत ॿारण जो असां पाण में ॾीओ ॿारियूं, जीअं सभिनी जो समाज जो कल्याण थिए। दिल्ली प्रदेश सिंधी युवा एकता मंच द्वारा नई पहल करते हुए सभी अतिथियों को स्मृति चिन्ह के रूप में पाखर की जगह तुलसी का पौधा विशेष रूप से दिया गया। दिल्ली प्रदेश सिंधी युवा एकता मंच की महिला विंग की अध्यक्षा आशा गोलोनी ने कहा, मैं दिल्ली सिंधी युवा एकता मंच से पिछले 5 साल से जुड़ी हूँ। जब इसकी नींव पड़ी थी तभी मैं इनके साथ हूँ और सबसे बड़ी बात ये थी कि इन्होंने यूथ को जोड़ा है, सिंधी समाज के यूथ को जोड़ा है, जिससे हमें आने वाली पीढ़ी हमें काफ़ी प्रशंसनीय रहेगी। दिल्ली प्रदेश सिंधी युवा एकता मंच के संरक्षक व प्रसिद्ध समाज सेवी शिवाजी सिंधु ने सिंधी जोड़े को बताया, कोरोना काल जे पोइ जेको हे अॼु जो प्रोग्राम थियो, असांजे देश जे मथां, असांजे प्रांत जे मथां, असांजे शहर जे मथां जेकी असांजे साईं झूलेलाल, भॻवान झूलेलाल महिर कई कि कोरोना खां असांजे समस्त परिवारनि खे बचायईं। मां झूलेलाल जे प्रति बि नतमस्तक थी करे साईं जो शुक्रगुज़ार कयां थो पियो। मां भॻवान झूलेलाल सां इहा प्रार्थना कंदुमि, समस्त असांजे भारत देश जा वासी ऐं समस्त विश्व जा वासी। هميشه ئي خوش رهن، سوسٿ رهن ۽ ائين اسان جا ميلا لڳندا رهن، اسان موج مستي منائيندا رهيون. وري منوج سنڌيء کي ۽ سمست ٽيم کي لک لک ڪروڙ ڪروڙ واڌايون ۽ ساڌوواد، ساڌوواد ان ڪري ڪي انهن جيڪي به اسان جا جيڪي سنت آهن، اسان جا مهاتما آهن، اسان جا پوڄني آهن، اسان جا شرڌي آهن، انهن کي به گهرائي ڪري انهن جو آشيرواد ورتو. اسان سنڌين جي مٿئون اها مهر هميشه سنتن مهاتمائن جي هميشه رهي. جئي جهوليلال. दिल्ली प्रदेश सिंधी युवा एकता मंच के उपाध्यक्ष व सिंधी समाज के पुरोहित पंडित हितेश शर्मा जी ने श्री झूलेलाल दीपोत्सव का महत्व बताते हुए कहा। पहले तो सभी दर्शकों को मेरा प्रेम भरा जय झूलेलाल। दिल्ली प्रदेश सिंधी युवा एकता मंच की एक हमेशा से नई सोच रही है। पुरातन पद्धति जो चली आ रही है उसे सुचारू रूप से नए युवा वर्ग तक पहुंचाना उनकी सोच के हिसाब से। हमारी सोच वही है जो हमारे पुरखों की थी, सिर्फ तरीका नया होता है। पहली बात तो आज हमने एक पहल की कि पाखर को बंद करके तुलसी का पौधारोपण हर प्रत्येक पंचायत को हमने दिया, जो एक नया कदम था। साथ ही साथ कोरोना ने हमने कितने साथी छीन लिए। इस कोरोना काल में न जाने कितने लोग काल के ग्रास में गए। उनकी आत्मा की शांति के लिए, आने वाला समय शुभ और मंगलकारी हो, यह आराधना करने के लिए और भगवान झूलेलाल से यही प्रार्थना कि जो बेचारे अब तक इस बीमारी को भोग रहे हैं उन पे दया करके उनके सभी कष्ट हरे, यही हमारा मुख्य उद्देश्य था। साथ ही साथ सिर्फ कोरोना नहीं, आज से ठीक 2 साल पहले पुलवामा अटैक में हमारी सेना में भी कई जवान गए। हमने सबको एक प्रेम भरी श्रद्धांजलि के रूप में आज का दीपोत्सव मनाया। पीछे उद्देश्य सिर्फ इतना ही था कि समाज को एकत्र कर कर अब इस बीमारी को पिछाड़ करके आगे नई सोच के लिए प्रेरित करना, यही हमारा उद्देश्य था। कार्यक्रम में एक तरफ पंजड़ों की मौज लगी हुई थी तो दूसरी तरफ भगवान झूलेलाल जी के भंडारे पर भीड़ देखने लायक थी। कार्यक्रम में दिल्ली की लगभग सभी पंचायतों के पदाधिकारियों ने भाग लिया, जिनका स्वागत सत्कार दिल्ली प्रदेश सिंधी युवा एकता मंच की पूरी टीम के द्वारा किया गया। दिल्ली सिंधी समाज में नए नए विचारों के साथ वह श्री झूलेलाल दीपोत्सव आयोजन की प्रमुख कड़ी के रूप में दिल्ली प्रदेश सिंधी युवा एकता मंच एनजीओ एक ही विकल्प के अध्यक्ष भाई मनोज सिंधी ने सिंधी टुडे को इस कार्यक्रम के रूपरेखा व कार्यक्रम के उद्देश्यों व आने वाले युवा एकता मंच के कार्यक्रमों की पूरी जानकारी देते हुए बताया। सभिनि खे जय झूलेलाल। दिल्ली प्रदेश सिंधी युवा एकता मंच एनजीओ एक ही विकल्प जी वर्षगांठ जे उपलक्ष्य में अॼु श्री झूलेलाल महादीप महोत्सव जो आयोजन कयो वियो। उत्सव करण जो जेको असांजो मक़सदु हुयो उहो हे हुयो की जेकी पोएं साल हेॾी महामारी कोरोना जहिड़ी बीमारी आई ऐं हाणे हुनखे असांखे धीरे धीरे छुटकारो थो मिले त साईंअ जे अॻिते असां इहा ई अरदास कई की इहा कोरोना महामारीअ खां असांखे छुटकारो मिले ऐं असां पहिरियों वांगुरु साईंअ जे दर ते रोज़ नटऊं, टपऊं, उछलऊं ऐं असां पंहिंजी एकता जो परिचय ॾींदे हुए अॼु इहो असां श्री झूलेलाल महादीप महोत्सव जो आयोजन कयो। अॻिते दिल्ली प्रदेश सिंधी युवा एकता मंच जी असांजी योजना असां इलाही जल्द दिल्लीअ जे अंदरि DSP Delhi Sindhi premium league कराइण था वञूं। इहो प्रोग्राम असांजो पंजे ॾींहं जो प्रोग्राम हूंदो ऐं दिल्लीअ जा जेतिरा झूलेलाल मंदिर आहिनि सभिनी जी हिकिड़ी हिकिड़ी क्रिकेट टीम हूंदी ऐं इहो नाइट टूर्नामेंट जो प्रोग्राम हूंदो। 5 ॾींहं असां हिन प्रोग्राम खे हलाईंदासीं। इलाही जल्द जून या जुलाईअ जे अंदरि असां दिल्ली प्रदेश अपनी एनजीओ जे पारां DSP Sindhi Delhi Sindhi premium league जो आयोजन करण था वञूं। हिकिड़ी अपील मां ॿी करणु चाहींदुमि की असांजी एनजीओ हिकिड़ी शुरूआत कई आहे की असां दिल्लीअ जे अंदरि हिकिड़ी सिंधी डायरेक्टरी ठाहिण था वञूं, जंहिंमें लॻभॻि 2.5 लख माण्हुनि जो डाटो हूंदो ऐं सभिनि अॼु ताईं जंहिं बि कोई फार्म न भरियो आहे असां खां फार्म बि वठी सघंदो आहे या लिंक जे थ्रू पंहिंजो नालो हुन में ऐड कराए सघंदो आहे। इलाही जल्द चेटी चंड वारे ॾींहुं असां इहा डायरेक्टरी समाज खे समर्पित कंदासीं।